On the eve of this Mahashivratri, I would like to chant the last paragraph of the 11th Anuvakam of Rudranamakam, followed by Mrityunjay mantra. Namo Rudrebhyo ye pradivyanये endarikshiye diviye shamannam vato varshimacha vastebhyo dashaprachedash dakshinadash pradicedashodir chedashodvastebhyo namaste no mradantadeyam jishmo yaccha nodveshtitam vojam vedadami Trambakam madame sugandhim pushtivardanam urvarukam ivandana mrityo mikshi yimamrda ad यो रुद्रो अग्नियो अप्सियो श्रीशोर्ध्रो विश्वाभुवना विवेशस्मै युद्धाय नमोऽस्तु त्वमिष्टि ये शुजे सुदन् वायो भिक्षक क्षक्षय दिवेधस्य यश्वा महेशौ ओ मनसा युद्धं नमो ओ बिर्देवमसुरं दिवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवस्तरः अयं मे विश्वभे जोजकं शिवाभिमर्जनः ये ते सहस्रमयि सम्पाशा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य माया सर्वान् यजामहे मृतवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्यन्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्यन्मे पाहि ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।